भैया आप लोगों के बीच प्रस्तुत करे जा रहा बानी ये गंगा कैसेट के माध्यम से संगम डांस और ड्रामा बॉडी के प्रोप्राइटर जौना के मालिक बानी कमला भारती जी। रुआ लोगन के बीच एगो भोजपुरी कॉमिक पेश करे जा रहा बानी जौना कॉमिक के नाम बाटे पति पत्नी गंवार उर्फ रोबोट के प्यार। का कहिए सरकार, हमारे मर्द से शादी कोई कोनो फायदे ना भइल। आज तक ले हमारे ई ना बुझा जे हमरा कोनो मर्द से शादी बिया भइल बा। काहे से कि आज हमरा कोनो मर्द के सुख ना मिलल। जिंदगी भर जाए से घर में अनिते से हमारे मर्द के प्यार जो होते रहो लेकिन लगा अंदर मिलबे ना कोइल। का जाने कौन ओकर देह में कमी बा जे हमरा लगे तनको 10 मिनट कबा के ना बैठ के बतियाइले ना 10 मिनट बतियाइले ना 10 मिनट हमरा लगे बैठिले। ए बार काज ने कहवा ना देखत जे कबले भागे घरे आवतानी हम वहां के इंतजार करतानी। रे भोला कमाई आगनी का है बाप रे बाप के घर से गले बतियावत हो का कही अपन दुख अपने से बतियावत दूसरा के घर से बतियावे जाए गलत तो बात करता रू। और दुख अपना मालिक से बतियावे जाला घर से बतियावला से शिकायत न हो रहा। कहां घर से बतियावे घर छोड़ के कोई बाहर हम कोई इकलल बानी। सुने तारा से एगो बात बा कही ए भोला भाई आय एक बात कही तारा से कही ना हम तैयार हो गए बन जाता नहीं विदेश का काल हमारा प्लेन के टिकट बा आए पर हम ट्रेन पकड़ तब न हम प्लेन पकड़ जाए ई रखा कहते लो विदेश जातानी। हाँ हो बाला रो बानी जी का ई बताई हम हमरा 2-4 साल घरे में आइले भइल ना अरे हमरा कहबे छोड़ के जाए के बात करते नहीं होई जवानी अब कैसे अकेले रहल जाई जी। अरे पगले एगो लड़का भइलन बा ओकर चिंता मत करो बोलो बा खाना पानी मेरे जौन भी बर्बाद करके उस तरह के व्यवस्था कर दी। रह गई कि जब परिवार बढ़े ना जब परिवार बढ़े ना तो कुछ मर्द के कमाई चाहिए। ई बात सही कहता नहीं। अब मान लो कमाए में ना तो और काम क्यों ना चली कमाए वाला ही आगे विकास कर रहा जानू कि ना। सुनी ना रो बाहर जाए के तो बात करता नहीं कहा लेकिन का कहि रहो से बोलो हमरा अब कोनो काम करे के मन नहीं के करत काम करे का मन नहीं कर ना एगो बात तार देह में कमजोरी में काहू ना ना दुकान हमरा पूरे देह में जमा ही आवत रहता। रुक हो हाथ में तारा खून उगते बा हो रुको ना हो सब ठीक है बा बक ये बीमारी कौन हो गया भाई। सुनी ना तारा काल कहो तू तुम केहू डॉक्टर से इलाज कराई थी दिखा देती अब ये बात कहत तो हमरा दिक्कत बानो हमरा जाके सुनी हम जे बड़का गांव लाइन बाजार में एगो कंप्यूटर के दुकान बा वो कंप्यूटर के दुकान में एगो रोबोट आइल बा। वो रोबोट से घर के सगरो काम हो सकता माने जवन चाहिए तवन चीज हो सकता। एगो काम करी रे जाए के बानू तो जाई रोके ना हमरा के एगो रोबोटवा किन के लेके दे दी। को ऐसा बात कर रहा हूँ कि माथा हमारा खराब हो जाला हदे पगली कहे के तारा बात बुझे चाहिए कि हम के एगो देहात में रहल आदमी बन जा ए बार हम ना जाते न विदेश तू तो अनपढ़ गंवार बाड़ू और कंप्यूटर के चीज हो कि चलावे तारा ढंग ना आई हदे तो खरीद के ले ले का कर सकता बा सुनी ना रवा जाई और रवा जाके बाजारी में दुकान पर जाए नू तो दुकान से जे दुकान मालिक होई उनकरा से सगरो पर्ची पे लिखवा ली चाहे सीख ले रवा सिखा के तबे हमरा के छोड़ के जाए हेदे आ जाए तो हमरो मन लागत रही आ कोनो हमरा काम कइल तो बनत बा ना। अच्छा सगरो काम उहे कह दी तो घर में आराम से सूते बैठे के रही। अरे हमार जान हेदे का उहे घर बहार दी अच्छा उहे खाना बना दी हेदे उहे बिछावना क दी हेदे वही बिछावना पर उहो सूत रही हमहू सूत रहे। एक काम करो का ऊ सामान ना लिया हम काहे रवा ना ना हम ऊ सामान ले लिया काहे इतना बुर्बक समझ रहो हमरा के का भलो जी का झाड़ू मार दी ठीक बा। हाँ घर में झाड़ू लगा दी घर में पोछा लगा दी ठीक बा खाना बना दी ठीक बा और काम कर दी ठीक बा लेकिन तारा लगे जाके सूती हमारी ठीक लगी
सुतबे नु करी लोहा का सामान हो से होके वाला बा कुछ ना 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 मारे तारा लगा सूती हाँ। फिर दो चार गो और बाल बच्चा होई हम जाए विदेश कमाए हाँ। फोन करबे कि छोटका का होई नहीं खे छोटका का पाट नहीं खे तो छोटका का टोपी नहीं खे तो छोटका का जूता नहीं खे ये भाई हम कमाते रह जाए आ विदेश रहला ही रह जाए सुनी का उ मसंजरी सामान हो हाँ। वैसे कुछ होके वाला बा ना है दे खाली राउर आह मेटावत रही जेगा रौरा हमरा लगे रहिले आ जब हमरा के पाजा में धरी ले तो मूल कर ले जे धो के कबारी में पूरे में रह जेती है दे रो चिंता मत करी खाली रो मशीन लेके दे दी राउर आह ना आई हमरा बोलो के भाई आज तो जब बात कहलू है जितना प्यार से बतियोलू ठीक बा तू कहबू तो हम तो ना करब सच्ची एक बात कही का अरे बड़ा निक लागेली हो ऐसे कह के हमरा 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 के नजर और मत लगाई बड़ा भोली लगा तर तू अरे भाले भाले गोरिया कमाल कर ली रे माला फेरे आहा हा अरे हमर जान हो लाज लगता अरे भाले भाले गोरिया कमाल कर ली रे माला फेरेली मुर्गा हलाल करेली माला फेरेली मुर्गा हलाल करेली पेन्हली गोरिया धवाधर साड़ी ताकत चलेली आगाड़ी पछाड़ी हो पेन्हली गोरिया धवाधर साड़ी ताकत चलेली आगाड़ी पछाड़ी जाता नहीं हम रोबोट खरीद के कहबे करब अरे जाए पिया जवानी हमार अरे भुलाई रे जइबना दे का हो भाई जवानी अब जरावे के नहीं बोलो सगरा जवानी रवा सधा के जाएगा अरे पहले अभी जात थोड़ी बानी हम अरे जाए पिया जवानी हमार अरे जराई रे जइबना एगो नचनिए कारण हो एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे जइबना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे जइबना जवानी हमर भुलाई रे जइबना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे जइबना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे जइबना सुनो देरी हो जाई हमार टिकट हो गइल बा तू घर में ठीक से हम जाते हैं मार्केट ठीक बचाई जाई जाई जाते चली आज अपना राजा जी को मना के मशीन लगा के भेज दिले बानी मशीन आई है कि तो बाहर चल जाए यहाँ से वैसे हमारा काम ना चलेला कहाँ जवानी के बात कोई नहीं तो भत्सन भागोनी है हमारे जवानी के सधावे के ये लगे ताकते ना हो का जरे का यहाँ के देह में भई रहेला जब यहाँ के लगे सटे जाइले तो ने भाग जाइले अच्छा अब अपना मशीनियों के संग रहे हम हो एगो नचनिए कारण कनिया के भुलाइले जइबना एगो नचनिए कारण कनिया के भुलाइले जइबना हमार में हरारू हमरा कितना मजबूर कर दिली बेरा हमरा प्लेन के टिकट बा हमरा फ्लाइट पकड़े के बा और देखी ना
रोबोट के फरमाइश के लिए कि आप ओकरा काम को ना करे पड़े, थोड़ा हाथ बटावे। अच्छा ठीक बा, हम जाते नहीं मार्केट में, रोबोट कहीं से खोज के मैं लिख दे, एक बाद से हम फ्लाइट पकड़ब। हाँ भैया, हम एगो दुकानदार बानी। आज सवेरे से बैठल बैठल दिमाग थक गइल बा। ए बेर ले कोनो ग्राहक ना अइले। अच्छा बैठ के इंतजार करतनी, हो सकी केहू न केहू जरूर आई। भैया भैया भैया, हाँ हाँ, का बात बा? कंप्यूटर के एगो नया नया दुकान ये का? हाँ, ये दुकान है कंप्यूटर वाला। ए भैया एक बात कही, बोली ना। हमारे मेहरारू बहुत बड़ा मजबूर कर देले बड़ी हमरा के। एगो का बोला रोबोट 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 रोबोट। जी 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 भैया का कहे, हम देहात के वाला बानी, लेकिन का कहब, हम कहे बाहर तैयार ना मेहरारू हमको मजबूर कर देले बड़ी। अच्छा, ये सब हमरा बोले में थोड़ा गड़बड़ा जाता है। गड़बड़ा जाता नहीं रहुआ? हाँ हाँ सुनी ना रहुआ, हड़बड़ाई मत, जल्दीबाजी में मत कही। जौन कहे के बाद दिमाग अस्थिर करके कही। साहब जी, रोबोट हाँ रोबोट। रोबोट हाँ रोबोट। भैया हमके रोबोट एगो चाहिए। कार दुकान में बा? देखी ना का राउ, जौन इच्छा बा रोबोट के। हाँ हाँ रोबोट तो दुकान में रहला, हाँ, लेकिन अचानक 2 दिन पहले बिका गई। रोबोट बिका गेल बा जी और रहल हो? हाँ रहला। अरे भाई एक बार जान ली पहले, हाँ चाहे कौन कीमत में हमारी रोबोट चाहिए। अगर रोबोट ना दे रहुआ, हाँ। जान ली पहले हम बहुत बाउर आदमी है, बहुत निमन आदमी है। अरे रोबोट तो करने में ताला लग जाए, ताला। अरे एमे इतना नाराजगी रहुआ अच्छा निकल लागल। रोबोट दुकान में ताला लग जाए, दुकान बंद हो जाए। हाँ? एक बात जान ली, बहुत बेवकूफा से मैं मार दे बा। महाराज ये बोले के सभ्यता। बोल बैठे, बोल भाओ, हमारे चिन्हत नहीं खो। अरे तो ठीक से बोली महाराज। अरे हमारे गांव के लोग हमारे डरा हो, आ तू एगो मामूली दुकानदार होके हमार बात नहीं मानो। कहीं से रोबोट चाहिए, न तो जिए के बा तो रोबोट दे दो, न तो तार दुकान, अरे तार दुकान में आग लग जाइए आग। सवेरे सवेरे एगो ग्राहको आइले, इतना नाराज। भाई कहो एगो बात बा, कहो, राउर सामान हम मंगा दे। मंगा दे, मंगा दे, तुरंत मंगा दे। रहुआ हमरा के 5 मिनट के समय दी। देखनी सब है। और इतना टाइट हम ना बोलते ना, तो ये ना कहते कि हम मंगा देता नहीं। का कह जाए, हर जगह नरम बोलने से काम नहीं चलता आजकल। सुनी का हो? रहुआ जाई, हाँ हाँ 5 मिनट के अंदर में चाय पी के आई, राउर सामान तैयार हो जाई, लेके चल जाए। एक काम करी, का हो? रहुआ जाई, 5 मिनट के भीतर आ जाई। हाँ आता नहीं, सामान तैयार हो जाए। सामान जल्दी मंगा दो। बिल्कुल मंगा दे। जाए नू, जाई जाई। ओह, का कहीं सवेरे सवेरे एगो ग्राहको आइल, ऐसा अनाड़ी देहाती भाषा में बात करते रहो कि पहले ही हमार दिमाग खराब करके चल गई। अच्छा, ये अपना का रंगदार बनत रहा। हम उनका के दिखा दे कि हम एगो दुकानदार हई। मुनीब जी, ए मुनीब जी, प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। चालिए की बंड की अंडा एगो तो अपने दिमाग खराब बा, तो खराब तो हम क्या करी? ओने से तू आइला हाँ, तो का और करी? दिमाग खराब। तो क्या करी? ए, दिमाग चाटा मत। तो जाई घर छुट्टी दी। ए, सुना तो कुछ हमारे बोल। फोन आ रहा फोन, गम जाओ घर है। मेहरारू बोलाओ तो मेहरारू। ए मेहरारू के दीवाना, कहा पहले हमार मजबूरी सुन लो। राव दीवाना होखी, रोब कमक करे। हमार बाबूजी के काम है कि तू ए दुकान पर मुनीब बड़ो। हाँ, वहाँ का ठीक रहनी, वहाँ का निमन रहनी की दुकान का नाम रोशन कर गई। ना तो होता भाई बात सुन लो पहले, हम का कहता नहीं कहीं देखा ना। ए मर्द, एगो ग्राहक आई ना, का एगो ग्राहक हाँ रोबोट खरीदे। तो दे दी, दे दी। रही तो देना देले रहती। कहाँ का लिखवाना बनी कि कंप्यूटराइज सामान सब मिलता है। अच्छा सामान सब मिलेला। लिखवा के लिखवाना लिया का पूंजी है नहीं।
बड़ा मूर्ख बड़ा मर्द है का? सामान ओराला ना हाँ जौन आवेला उ तो बिका जाला ओरा जाला तोरा तो लिवाई ए, मंगाई मंगाई सुनो हमरा के धमकी दे के गइल हो हाँ कि 5 मिनट के अंदर रोबोट ना मंगाइबा हाँ ई दुकानदार ई दुकान जला दियल जाई ठीक हो अच्छा रही हाँ? 9 साल से खोटन तनख्वाह नहीं थे मिलल ना तनख्वाह मिलल ना घरे जाता दिए सरकार ये पागल तार तनख्वाह देन तर काहे रुकले बन का है तू बाड़ो ना हाँ तो हमरा बड़ा आनंद आवेला अरे सारा खेल मारे बोला रू धो दे भैया आई को तरह की तरह के तनख्वाह यही से नहीं खींच दे तू बाड़ो ना हाँ तो हमार दुकानिया के स्टोर और आगे बढ़ गइल बा हाँ बोले ना दुकान का सो पड़ जाओ बिक्री बढ़ गइल बा बोले हमारे खेत बेचा जाओ अरे उ तो हमार घर के लोग बाढ़े धरा जाओ हम बाढ़े जाकर पड़ जाई सुनो ना का 5 मिनट के अंदर वो अबे आई आई तू ही रोबोट बन जा सरकार हम बाल बच्चेदार आदमी बनिए सरकार हमरा के ऐसे कोई मत भेजी सुना ना वो हमरा पर रंगदारी झाड़ के गोल बने नु हाँ हमो मन में ठान ले बनी हाँ कि उनका के इतना छुट्टियां बनाए हाँ कि लेके जाइए तो जिंदगी भर पछताएंगे हमारो खेत छूट जाई बिल्कुल हम तार खेत छोड़ाओ नहीं माई बहू तो खुश हो जाइलो लड़का जाकर बाहर खूब कमाता ठीक बा हम तैयार बनी तैयार बना हाँ तैयार बनी तो रोबोट बन के तैयार हो जा के बनी बनी केंगा बन के तैयार केंगा रोबोट रहेला होंगे रहे हाँ जाए दा मर जाई रे एक्शन से बन जो 100 से हाँ फिल्म में देखे रोबोट के रहेला देखले बन ले बन जाई होंगे बन ए हो गया हाँ। बोलिया बोलिया मत अबे के को आई तो आई तो अब बन के तैयार हो जाइयो अभी बोल हम बन तो तैयार रही हाँ तैयार रह अब ओकर आवे के समय हो गइल बा हाँ भैया हाँ भैया हाँ भैया बोली का से अंदर सामान आ गइल ओफो अरे वो चाहे ना हाँ। रोबोट हम मंगा दल बनी महादर बनी हाँ देखावा पहले एने देखी तेरे लागवा जाके देख सकिले हम जाई देखी भाई ई रोबोट में आदमी में तनको अंतर बुझात ओहो एगो दुकान में हम गए रहे मार्केटो में तो एक दुकान में देखनी हा कि काहे गिरतानी जी अरे दुकानदार भाई टोपी हो दे महाराज है दा टोपी बा ए भाई ए, हाँ कौन मरल सा हो देखी हमें जब कुर्सी पर बैठल बानी रोबोट रहुआ सामने बा फोन करी हम गावे सुनी ना अबे 10 आदमी बोला तार दुकान उधरवा दे कैसन मूर्ख आदमी से सवेरे सवेरे हमरा भेंट हो गइल बा भाई ए मर्दा हमरा ऐसा भाई हमर मुड़िया में क्यों मार रहा हो रहुआ अपने मने गिर गइनी अपन में गिरे ओहो मर्द इतना चिकन चिकन दुकान का बोल रही अरे ये एथी लागलो मार्बल लागलो सब मार्बल हाँ चिकन चिकन बा जी बा भैंस हर भैया। सवाल के रही ए भाई ए, हाँ ऐसे दिमाग खराब कर देला बड़ा भाई तू अब का दिमाग खराब बा आया के देख ली अरे मेरा पाँव फिसल था बहुत दुनिया के धीरे से जाई तुम देख ले बताओ हमरा के बिल्कुल देखी नाराज ना होगा ना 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 रवा देखी ऊपर से नीचे ले देखी ए भाई रोबोट जूता भी पहने लगा भाई ए भाई बोली एकर खासियत बताओ देखी एकरा में कौन कौन गुण भाई हमसे बताओ ये रोबोट चलाओ खातिर रवा रिमोट लबक पड़ी एकर अलग से पैसा लेबा का ना ना उतने पैसों में दिया महाराज ये वही खातिर ने रख बा हाँ हाँ रिमोटवा में 5 गो बटन बा 5 बटन बा जी। रो भाई लगे आवे दे आई है जी सब सिस्टम एकर चलावेला हाँ। यही में बा 5 गो बटन में 5 गो बा हाँ उ ढेर होई
वो हम जाना तेरे पासे नहीं और होई 20 गो बा उसे काम रवा 5 गो काम करे के बा पासे हो गए रवा 5 गो से अपन काम चला ले रुपये लगाए हम तो हमारे मर्जी जगह बटन डाल के चलाए पहला बटन दाबे हाँ तई खूब बढ़िया चली पहला बटन दाबो हाँ तो चली चली और दूसरा का दूसरा दाबे तरह के गाड़ी देवे लगी हमरा के हाँ है हमरा यही तर गोरी आई रहुआ के नाम धकना गोरी माने ई गड़ी आई हाँ रोबोटवा गाली दी गाली दी हम कहे हमरा गाली दी ना भाई रहुआ के ना अरे गांव का हम रंगदार आदमी भाई रवा से हम डराइले बानी और तीसरा का तीसरा दाबे मारे लगी केरा के अरे वही तर मारे लगी महाराज रहुआ के ना मारी ई भाई जान ले पहले हम दूसरा के पीट ले रोज रोज अरे रंगदार भैया रहुआ के ना मारी हाँ बोलो ना भाई बोलो चौथा दाबे हाँ आंख मारी आंख मारी हाँ अरे वाह बड़ा कमाल चीज भाई भाई और जब पांचवा दाबे हाँ हाँ तो प्यार करे लगी प्यार कर लगी हाँ एक ये खासियत बा भाई जी एक दाम बतलाओ सुनी सुनी का हो रहो के ए बार हम ए तरह देते नहीं हाँ बाकी हम ई सुनले बानी कि रहो विदेश जाए वाला बानी तो पहले बताइए भाई हमारा टिकट हो गया बा हमारा जहाज पकड़े के बा उहे बतिए ना सुन के हम अपने दिमाग में धैले रहनी हो हाँ तो जब विदेश से आए हमें एक हाथ कह ये मेहरारू के कुछ काम बात रही तो ना ई रोबोटवा करी अच्छा एगो बात बताई हमरे हाँ का रहो कहने जो हमार मेहरारू एगो भी है हाँ रोबोट ले जाई विदेश से आए रहो जो उचित लागी हमरा के पैसा दे दी अरे महादम वही सर वाला के भेज दे जी हाँ अब कंप्यूटर से चले वाला हम दाब देते चल के चल जाई भाई महाराज कहनी ना जे पहिल का दाब तई चले लगी बहुत बढ़िया भाई बहुत बढ़िया नहीं तो रोबोट लगे तो भारी हम बने हलू के हम लेके जाती आ गाड़ी के पैसा बाना काहे तरह से उधार के सामान हाँ उधारे दे लही बानी हम विश्वास करे अरे पूरा विश्वास बा जाई ले दे ले जाई रोबोट एक नंबर दादा तो चली चली ओ ओ रोबोट वैसे करे तो चली रोबोट ना भाई हे भगवान हो अरे भाई का इतना समझौला भाई साफ अनाड़ी बनी रहूगा है हमें अनारी मत कहो तनी होश में रहा एक अरे मोटा दी अभी रिमोट अरे मोटा दी जल्दी भाई जल्दी दी रिमोट